जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बिहनिया बिहनिया के बेरा आप मन के स्वागत हे मोर चैनल में। मैं हरव गीतांजलि अउ बिहनिया के बेरा नाश्ता पानी टाइम रहिथे, त माँ हर ओती किचन में बनाथे नाश्ता। और का बनत तेला त वीडियो के स्टार्टिंग में देख चुके हव। तो चलो हमन किचन में जाथन अउ माँ कैसे कैसे भजिया बनावत हे तेन ला देखथन। काय बनाथस माँ? ये दे ब्रेड भजिया बनात हूँ। बिहनिया बिहनिया ब्रेड लेके आइस हे, त भजिया बनात माँ ह, ब्रेड पकोड़ा बनाबो कहिके। त देख सकथव संगवारी हो, माँ के ब्रेड पकोड़ा बनत हे ती, अउ ओती पापा अउ मामा ह खात हे पकोड़ा। अउ एती कुहू ह सोएच हे, उठे नहीं हे। कुहू, ए कुहू, उठ बेटा। कुहू, नानी क्या नाश्ता बनाई है, देखना चलो। कुहू, नानी पकोड़ा बनाई है। ए कुहू, उठो, उठो, उठो। उठो, उठो, उठो। संगवारी हो, कुहू के स्कूल के छुट्टी हो गए हे, गर्मी छुट्टी मनावत हे, तेकर सेती बिहनिया कुन अब्बड़ टाइम ले सुतथे। ए कुहू, उठो बेटा। अउ उठत नहीं है, देख सकथव आप मन, त वीडियो में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, बाहर में आ गे हव और मामी हा ऊपर में कुछ कुछ करत हे, तेन ला दिखात हव मैं हा ऊपर जाके। काय करत हस मामी? मामी ह चावल ला साफ करत हे, निमेरत फुनत हे, काबर कि ना मामा के, मामा कहत हव, माँ के हाथ ह पिरावत हे, तेकर सेती फुन के जाबे वो करके कहिस हे, त ए दे चावल ला साफ करत हे मामी ह। चलो फिर नीचे जाया जाए। संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू बने रहो और आगे के पूरा वीडियो ला देखो और चैनल ला please like, comment, share, subscribe कर। संगवारी हो, नाश्ता पानी हो गए हे सुबह सुबह के और अभी तक मैं हा नहाए धोए नहीं हूँ, एकदम सुस्त सुस्त अलाल टाइप के सो गे रहे हूँ, काबर कि मइके आथे ना त सब झन इसने सुस्त हो जाथे और घर में रहिथव त हड़बड़ हड़बड़ स्कूल जाना है करके तैयार होके स्कूल भी चल देथव और क्लास ले बर भी लग जा रहिथव। और यहाँ देख सकथव, मैं हर अभी तक नहाए धोए नहीं हूँ, बस गप सप मारत और सोए सोए दिन ह पहा जाथे। त माँ ह एती कुछ कुछ काम करे ल धर ले, काय करत तेला आप मन ला दिखाथव। संगवारी हो, माँ हर ए दे, काय करत हस ओ? मिर्ची भी डाल दे, प्याज हे, एमा पीसा। पिसा जाथे माँ? देखा खोल के संगवारी मन ला। हाँ, बने पिसा दे। बने पिसा दे। मिक्सी नहीं रहा है तो इही काम निकाले करा, इसमें ले लेवा चापा। अउ ओती पापा ह बैठे हे। का करत हस पापा? पापा तको ढेरियाए बैठे हेवय अउ कुहू तको ढेरियाए बैठे हे, उहू नहाए धोए नइ हे। सब झन हमन डेरा ढारी बैठे हवन अउ माँ हर खाना बनाए के तैयारी करत हे संगवारी हो। आलू बड़ी के सब्जी बनात हे, मोर ससुराल ले ही लाए रहे हो, तेने बड़ी ल बनावत हच ना माँ? चुचुटिया आलू भी बन गए, सब्जी। चुचुटिया आलू बन गे खाते अउ दाल वाल बन गे अउ बस अब आलू बड़ी के सब्जी बनावत हे। मम्मी ह जोरे रहिस एकर समधिन ह तेन ला। त संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, माँ हर किचन में आ गे, त महू आ गे हव, माँ काय करत करके। त ए दे माँ हर काय करत हे जो? पैना भरत हव चावल। चावल में पैना भरे से काय होथे? गिल्ला नहीं होय, बढ़िया बनथे चावल ह। अउ टेस्टी भी लगथे ना? टेस्टी भी लगथे। अउ एती अंधना टपक गे, त एमा पैना हल मढ़ाही ही। ए दे, कुछ ऐसे मढ़ाना है, रस्सी बांध देना है ताकि नीचे से जेन भाप है तेन हम, गरम पानी नीचे होके त भाप ह मत निकला करके रस्सी में बांध दिए ओला अउ ढक के रख देबे ना। तहन थोड़ा देर में भाप ह ऊपर जब ये हो जाही, पूरा पैना का हो जाही माँ, ताकि वो एला चावल ह उसना जही हल्का, है ना, भाप में। तहन ओला पैना पानी अउ करछुल ला लेके ओला हे कर दिखा दूँ आप मन ला कैसे करथन तेन ला। एती माँ ह बड़ी सब्जी बनाए बर एदे तैयारी हो गे हवय। अउ किचन ह रन भन फैले हे पूरा। सफाई 10 मिनट बाद खोल के देखथन, कि पैना आहे कि नहीं, त मैं ही खोल के देखथंव। त ये दे पूरा भाप ह उड़त हे, त मतलब पैना ह आ गे हवय। और इस तरीके से चावल बनाबे संगवारी हो, त मस्त लगथे, पचर्रा नहीं लगे। और माँ ह तो थोड़ा से भी चावल रहिथे, तेनो ला काबर बनाथच वो? पैना भर के भी बनाथंव। मीठा मीठा बढ़िया लगथे, और उबाले वाले में बनाबे ना, पचर्रा लगथे वो। एकर कारण पैना भर के ही बनाथंव मैं। तो पैना ला फोड़त हे संगवारी हो माँ ह। ये देख, कुछ इस तरीके से पानी के मदद से। ये देख। पैना भर के बनाबे, जल्दी भी बन जाथे खाना चावल। एक उबाल आथे, तहन माँ ह हल्का, नया चावल हरे, त जल्दी पसाय ल पड़थे। त कुछ इस तरीके से। पीछे दिखात माँ, कैसे रहिथे छेदा? ये हरे पैना हा। ये पैना हा हरे संगवारी हो, जेमा माँ ह चावल ला पैना भर के बनाइस हे। त संगवारी हो, हमर घर कुछ इस तरीके से माँ ह चावल ला बनाथे। थोड़ा भी चावल रहिथे, तेनो ला इसने ही बनाथे, ताकि अच्छा लगे, टेस्ट अच्छा लगथे, पचर्रा नहीं लगे और स्वाद भी बढ़ जाथे। कुहू के पापा आथे त ओला बहुत पसंद हे इस तरीके से बने चावल ह। त महूँ खरीद के लेगे हंव पैना, लेकिन मोला समय नहीं मिल पावय, त मैं ह फट जल्दी जल्दी बना देथंव बिना पैना भरे। त संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और आगे का का होने वाला है आज, तेला देखो। संगवारी हो, रात कुन के बेरा हे, आरती के बेरा हे, पूजा पाठ के। एदे मंदिर में पूजा पाठ होवत हे। अउ हमन आए हन हनुमान जी के मंदिर, जेन हवय भाटापारा में, बलौदा बाजार रोड में, पटपर लाल बहादुर शास्त्री वार्ड में ए मंदिर हेवय संगवारी हो। बहुत ही पुराना मंदिर हे। तिहाँ हमन एदे अपन गाड़ी के पूजा पाठ करवाए बर पहुँच चुके हन। अउ संगवारी हो, ए मंदिर ह हमर बड़ी माँ मन के घर जाए के रास्ता में हेवय, त हमन ह जब भी अपन बड़ी माँ घर जावन अपन घर से, त ए मंदिर में दर्शन करे बर, बाबा जी के आशीर्वाद ले बर जरूर जावन संगवारी हो। त आज इहाँ आके, ए मंदिर में आके बहुत अच्छा लगिस हे। हमन छोटे-छोटे रहन त ए मंदिर में बहुत जावन संगवारी हो। अउ मंदिर ले पूजा पाठ करवा के एदे हमन घर भी आ चुके हन। अउ माँ ह, पापा ह अउ मामी ह फिर से गाड़ी के घर में एक बार पूजा पाठ करत हे संगवारी हो। त देख सकत हव आप मन, माँ मन कइसे पूजा करत हे तेन ला आप मन देखा हो। पूजा पाठ अभी करे हन मामी, मैं अउ माँ अउ पापा। तेकर बाद अभी हमन अब खाना खाबो, खाना वाना नहीं खाए हन संगवारी हो। त आज के व्लॉग में बस अतकेच। अगर आज के वीडियो अच्छा लगिस होही त प्लीज़ चैनल ला लाइक कमेंट करहू अउ नवा आए होहू त चैनल ला सब्सक्राइब के बटन ला दबा दहू, ताकि आने वाले मोर वीडियो के नोटिफिकेशन मन आप मन ला देखे बर मिले। त संगवारी हो, आज के वीडियो में बस अतके। मिलबो कल एक नया व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।